जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हो कि आज हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार हरेली हरे संगवारी हो। ए दिन किसान भाई बहिनी मन अपन खेती किसानी के औजार के पूजा करथे संगवारी हो, और भगवान से अच्छी फसल अउ परिवार के सुख समृद्धि के कामना करथे संगवारी हो। ए दिन खेती किसानी के बहुत खुशी के दिन होथे संगवारी हो। हरेली तिहार मतलब हरियाली, खुशहाली अउ किसान भाई मन के सम्मान के दिन होथे संगवारी हो। ए दिन किसान भाई मन के चेहरा म बड़ा खुशी के नजारा देखे ला मिलथे संगवारी हो, अउ गांव म बहुत खुशी के माहौल रथे संगवारी हो। आज के दिन किसान भाई मन अपन खेती के औजार जैसे नांगर, कुदारी, रापा, गैंती के पूजा करथे। ये सिर्फ तिहार नो हरे संगवारी हो, ये हमर छत्तीसगढ़ के संस्कृति अउ गांव के परंपरा अउ हमर किसान भाई मन के मेहनत के पहचान कराथे संगवारी। हमर छत्तीसगढ़ के संस्कृति म खेती किसानी के बहुत बड़े महत्व हे संगवारी हो। ये हमन ला हमर छत्तीसगढ़ के माटी अउ परंपरा के संग संजो के रखथे संगवारी। तो आज के इस पावन अवसर पे मोर तरफ से आप ला अउ आपके पूरा परिवार ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई अउ ढेर सारी शुभकामनाएं। आशा करथौं कि आप मन ला ये वीडियो पसंद आइस होही। अगर वीडियो पसंद आइस होही त चैनल ला सब्सक्राइब अउ वीडियो लाइक करे बर झन भुलाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।